कब के पाछू बाग खड़े हस, ओइल खसरा खोखना चाही। का होगे करत हस? तरिया नहा के आ गे हूँ। बिजली के बिल पटाए बर जाहूँ। खाना पक गे? हाँ। का साग हे? जिमी कांदा ताय। ओ, रात दिन जिमी कांदा, जिमी कांदा साले। एतेक बड़ घर में तोला अउ काहीं नहीं मिलिस? मुंह खजवाथे, पेट खजवाथे, जिमी कांदा रांधे हस ते बा। हुड़से असन मत गोठिया, एकन तो बने प्यार से गोठिया लेतेस। वाह रे धोधो, यहा उमर में तोर संग प्यार मोहब्बत से गोठियाहूँ। I love you, my darling. लाज सरम लगना चाहिए, दू दू झन टुरा के रहत ले प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत कहाथे। वहां तान के लगाहूं साले, बुटोर बुटोर देखत हे, मुंदा जही तोर आँखी। हुड़से असन तो गोठियावत हस, अत्तिक दिन के आ हों, काला ले हस ते हा? टोंटा म पहिने तेन कहाँ के? एला तो हमर मइके लाने हन। ये करधन कहाँ के? अहू ल हमर मइके लाने हन। ये पैर पट्टी कहाँ के? अहू हमर मइके के डोकरा। सब तोर मइके के होगे? हाँ, हमर सब मइके के। अउ ये दुनू टुरा कहाँ के? हमर मइके के। तभे त कहिथंव, ये सारे टुरा मन कइसे बात नहीं माने कहिके। अपने हा जल्दी जल्दी पूछत हे भैया। मैं हा 500 रुपया धरे रहेंव, बिजली के बिल पटाहूं कहिके। वो पैसा ल खोजत हंव। कहाँ हे वो पैसा? वो पैसा ला पचकाऊ ला दे हंव। पचकाऊ ला दे हस? हाँ। अरे पचकाऊ! पचकाऊ! बाबू! हाँ। ते काबर मोर दाई ल चिल्लात रहिथस गा? सारे सब तोरे कारण होत हे। चिल्लावत हस, का करत हस? कइसे? कहाँ हे 500 रुपया? 500 रुपया? हाँ? हाँ, घोंडू ला दे हंव बाबू। देखे, मैं एके झन कमा कमा के मरत हंव, साले माई पीला मस्ती मारत हंव। तोर दाई अलग धर ली, ये तोला दे दी, अउ ते वो टुरा ल दे देस। कहाँ हे घोंडू ला? बोला, ए घोंडुल! घोंडुल! ए घोंडुल! घोंडुल! जी हाँ, मैं हूँ खलनायक बाबू का पापड़ डालो। देखे साले बइहा ला, बाबू को पापड़ डालो कहाथे। कोन बाप हा अपन बेटा के पाँव परत होही? रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। नहीं बे, रिश्ते में ते मोर बेटा होथस। ओ यस। चल पाँव पर बे। स्टाइल। देखे साले के स्टाइल ला, झटका मारत हे। अबे, कहाँ हे वो 500 रुपया रे? 500 रुपया? हाँ? मोबाइल ले हंव। त पहली वाले मोबाइल कहाँ गे? गंवा गे। त बिना मोबाइल के नहीं रह सकते? बाबू गा, बिना मोबाइल के मैं 1 मिनट नहीं रह सकूं। देखे आजकल के लइका मन ला, मोबाइल होना अउ टीवी के रिमोट होना, तहू मन ला चेता देहूं। अगर तुंहर घर में मोबाइल होही त लइका मन के हाथ में झन देहू। पढ़ाई लिखाई बिगड़ जाही, टुरा मन के सत्यानाश हो जाही। को जनी का देखथे साले मन, रात दिन मोबाइल ला कोचकत रहिथे, अउ हमला धरे म डर लगथे साले ह। हेलो, माधुरी दीक्षित, काय करत हस या? शूटिंग में हस? मिस कॉल लगाबे। हाय। देखे साले कनेक्शन ला, डायरेक्ट कहाँ से कहाँ पहुंच गे तेन ला। मुंबई। अरे, ये रात दिन कोचकत रहिथे साले मोबाइल ला, का देखथे रे? बाबू। हाँ। दिन भर कार्टून देखत रहिथे गा। अबे, का कार्टून देखथे रे? डॉन बनेगा डॉन, डॉन बनेगा डॉन। अयो, चिंगम के चंगुल से बचना बोले तो इम्पॉसिबल। हिंदुस्तान की कसम, भारत माता की कसम। अयो। देखे साले ला, हाथ गोड़ ला अइंठत हे कार्टून सही, बिल्कुल कार्टून बन जथे साले ह। अरे अइसने ते साले पढ़ाई लिखे म ध्यान लगाते त इही मेर रह रहिते। अउ का देखथे रे? बाबू। हाँ। नाना पाटेकर के डायलॉग बोलथे गा। काकर नाना पाटेकर? नाना पाटेकर गा। अबे काकर नाना पाटेकर? वो फिल्मी स्टार नहीं होथे बाबू। का फिल्मी स्टार कथे रे? हंसथस काबर बे? या, पूछथंव त साले हंसथे। आ गए हमारे मौत का तमाशा देखने। थोड़ा देर बाद मुझे फांसी लटका जाएंगे, मुंह जबान ऐसे बाहर आएंगे, चलते करते हुए घर जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे। भगवान ने सबसे अच्छी चीज बना इंसान, नीचे देखे सब कीड़े मकोड़े, मरो। मुझे क्या काबर मालूम नहीं, कब्जा मालूम नहीं, कहने आ गए, मैं फलाना, मैं ढेकाना। अरे, एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है, लेकिन लाठी के भारे को तोड़ना बहुत मुश्किल है। मैंने पढ़ा था बचपन में तीसरी क्लास में। मैं इन पत्थरों से बातें क्यों कर रहा हूँ, मेरे दिमाग में बहुत भरा है। वहां गए थे ना कांडवा आदिवासियों को बताने, क्या मिला? म्यूनिसिपालिटी की टूटी फूटी अस्पताल की खटिया, वहाँ खून के दाग डॉक्टर नहीं, खटमल करते हैं। ऊंची दुकान है, फीकी पकवान है, 100 में 80 बेईमान है, फिर भी मेरा देश महान है, क्योंकि साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है। अरे बाप रे, पूरा नाना पाटेकर के आत्मा टूरा के शरीर अंदर घुस गे। अउ का देखथे रे? बाबू। हाँ। शाहरुख खान के डायलॉग बोलथे गा। अरे, का शाहरुख खान के कहत रे का? हे दाई, मोला चटनी बासी दे, मोला आमा चटनी दे दाई, नींबू चटनी दे। दाई, दाई, मोला चटनी बासी दे। देखे साले, छेरी असन में मियावत हे। अउ का देखथे रे? अउ हाँ, दिलीप कुमार के डायलॉग बोलथे। अबे, काय दिलीप कुमार के डायलॉग कहत रे? ये भाई, वो जो बैठी ना लास्ट में बुढ़िया, वो कोई और नहीं, मेरी पारो है भाई, पारो, झप ले आगी बारो। साले बिल्कुल दिलीप कुमार बन गे देवदास के। मार खसर खसर खजवाथे साले। अबे, कोन मेर के डबरा छींच के आवत हस रे? हाथ गोड़ तोर चिखला चिखला हे। वहा कर बाबू। वहा कर का? अतिक जान। बड़ी ना? ओकर ले बड़े। रोहू? ओकर ले बड़े। कतला? ओकर ले बड़े। एकर ले बड़े अउ का होही बे? अतिक जान भिंदोल मेचका। तो वो भिंदोल मेचका ल का करबे? ते ह खाबे। यहाँ पर मोर उम्मर होगे, मांस मट्ठी ल हाथ नहीं लगाए हंव। साले मोला मेचका भिंदोल ल खवाही। ते खा अउ तोर दाई ल खवा। बाबू, दाई के नाम मत ले। काय करबे रे? दाई के नाम मत ले। काय करबे बे? दाई के नाम मत ले, बोले ना। काय करबे साले? कुछ नहीं करूँ। थोकिन में कोरा जथे साले। साले खसर खसर खजवात हस, आय? कोन जनी कोन मेर के डबरा में गे रहे नहाय खोरे बर ते, आय? अरे साबुन धर, तरिया जा, नहा के आ, खाना खा, स्कूल जा। मैं नहीं नहाऊं गा। काबर? मैं नहाथों त मोर गोड़ हाथ खजवाथे। त अउ गोबर ले चुपर ले साले। हाँ, ये ठीक रही। या, वो तो कम ठीक रही कथे। अब ए, सुन, ए दुनू टूरा ला साबुन धरा के तरिया भेज, नहवा, अउ खाना खवा, अउ ए दुनू टूरा ला स्कूल भेज। कैसे घोंडा टूरा वो मिर्गी आवत का, चप्पल सुंघा रे साले रे, सुंघा चप्पल ला। काबर घोंडत रहे बे? हमर पीठ के खुजली ल बुतात रहे। त कोट में नहीं रगड़ते? कोट ह फूट जातिस। ये दुनू टूरा ला तरिया भेज, खाना खवा, अउ स्कूल भेज। ये दुनू टूरा स्कूल नहीं जाही ना, साले बोटर बोटर देखत हस, तोर आँखी म अंगठी ल खुचकहूँ। बाबू! ते कैसे करथस रे? बाबू ला आउट करे हूँ दाई। ते जा ना रे नहा के आबे, तोर बर बासी आने हों। मैं नहीं नहाऊं, मैं नहाथों त मोर गोड़ हाथ खजवाथे। ए टूरा के दिमाग सेठिया गे, नहाबे त गोड़ हाथ खजही। हाँ। आज अच्छा वाला साग रांध के आने हों, जा नहा के आबे। अच्छा वाले साग? हाँ रे। का साग हे दाई? जिमी कांदा त। रात दिन जिमी कांदा, जिमी कांदा। तोला का होगे? खाए नहीं पायो। ये जिमी, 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 ये कांदा, कांदा, कांदा। ये दाई में है बाबा, मही में रांधा, रांधा। ये जिमी, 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 ये कांदा, कांदा, कांदा। ये दाई में है बाबा, मही में रांधा, रांधा। अउ खाय ला नहीं तो मोला भाव। दाई। का होगे? कोटना म लेके वोला डाल देना वो दाई, कोटना म लेके वोला डाल देना वो दाई, कोटना म लेके वोला डाल देना वो दाई, कोटना म लेके वोला डाल देना वो दाई। त तोला का होगे रे? काला खाबे, नी खाबे त? कुकरी नी रांधते वो। तोर ददा ल नी कतेस त? वो तो शाकाहारी है। ए टूरा लस खवा दिस रे, मैं जात हों खेत, एला नहवा के आनबे, ठीक है? हाँ दाई। जल्दी खाना निकाल। अबे, मोबाइल ले मोला दे। स्कूल में मोबाइल धर के जाना मना है साले, स्कूल में जाबे ना, मरत रमालही तोला। घुंडुल, हैं? आ भाई, बासी खाबो। हाँ। हाँ। बटकी मा बासी अउ चुटकी मा नून। मैं हा गावत हंव ददरिया, तैं कान दे के सुन हाय चना के दार। हाय चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली गड़गड़ाथे। टूरा हे परबुधिया, होटल मा भजिया झड़कथे। हाय चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली गड़गड़ाथे। टूरा हे परबुधिया, होटल मा भजिया झड़कथे। हे, मोर हाथ ला काबर चाब देस भाई? भाई, तैं काबर मशीन में हाथ ला डाले हो भाई? मशीन थोड़ी जानत हे, हाथ हे कि भात हे। मैं तोला खवात रहेंव घोंडू। महूं खात रहेंव भाई। चल स्कूल जाबो। स्कूल जाबो? हाँ। काबर जाबो? त कइसे करबे? अभी आए ना गांव में। हाँ। त एक ठन नाला पड़िस हो का? पड़िस तो। ओमे बड़ अकन बेसरम जागे हे। जागे हे। ओ बेसरम में तैं, हाँ, अउ मैं दोनों भाई जाबो। हाँ। अउ मस्त गोदा बना के सगाना पगाना खेलबो। हट! कहूँ सगाना पगाना खेले से हमर जिनगी पहा जाही भाई। हैं? सगाना पगाना खेले से हमर जिनगी नइ पहाय घोंडू। हाँ। जिनगी ला सुग्घर ढंग ले पहाना हे ना भाई। हाँ। त हमला पढ़े ल लगही जी। पढ़े? हमला साक्षर बने ल पड़ही घोंडू। साक्षर? तेकर बर तो स्कूल जाय ल पड़ही ना। हाँ। चल भाई स्कूल जाबो। जा। चल। पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। घोंडू, हैं? एक बात पूछंव भाई। हाँ। ले त बता, तैं बड़े होके का बनबे जी? मैं बड़े होके का बनहूँ राकेश भैया? दो लइका के बाप बनहूँ। हाँ। अइसे पूछत हंव पगला। जइसे बड़े होके डॉक्टर बनथे। डॉक्टर? हाँ। मैं बनहूँ। इंजीनियर बनथे। मैं बनहूँ। पुलिस बनथे। मैं बनहूँ। तेकर बर तो पढ़े लगही न भाई। फेर मैं स्कूल नइ जांव। त कइसे बड़े आदमी बन जाबे? अपने अपन। अपने अपन कोनो नइ बन सके घोंडू। हैं? तोला बड़े आदमी बनना हे ना? हाँ। तोला शिक्षा ग्रहण करे ल पड़ही भाई। शिक्षा? तोला साक्षर बने ल पड़ही घोंडू। साक्षर? तेकर बर तोला रोज स्कूल जाय ल पड़ही भाई। स्कूल? घोंडू। हैं? तैं नइ जानस का ये शिक्षा का होथे? नहीं भाई। ये साक्षरता काला कहिथे? नहीं भाई। त मोर बात ला ध्यान से सुनबे भाई। हाँ। आज बतात हंव कि शिक्षा के महत्व का हे घोंडुल। हाँ भाई। ये साक्षरता काला कहिथे भाई। हाँ भाई। शिक्षा अइसे चीज हे ना घोंडुल, हाँ। जेकर बंटवारा नइ हो सके भाई। नहीं हो सके। धन दौलत रुपया पैसा, यहाँ तक कि भाई भाई के बंटवारा हो सकत हे। हाँ भाई। फेर शिक्षा के बंटवारा नहीं हो सके। हाँ। एकरे सेती कहे गे घोंडुल, का? शिक्षा ला न भाई छीन सके, हाँ। न कसाई छीन सके। समझस घोंडुल? हाँ। भाई, हैं? एक बात अउ बताना रहिस हे। का? ये संसार के सबले बड़े बात हे भाई। का बात हे? दाई अउ ददा गिल्ला म सो के हमन ला सुखा म सोवाथे भाई। हाँ भाई। अपन पेट ला काटथे, फेर हमर पेट ला भरथे भाई। हाँ भाई। अइसे होथे दाई ददा, साक्षात भगवान के रूप होथे भाई दाई हाँ ददा। भाई। एकरे सेती कहे गे भाई। का? जेन ह दाई ददा के इज्जत करथे ना, हाँ। ओकर इज्जत साक्षात माँ देवी दुर्गा भी करथे। हाँ भाई। अउ जेन ह दाई ददा के इज्जत नइ करे, ये कलयुग के राक्षस हे भाई, राक्षस। हाँ भाई। घोंडुल, हैं? तैं पढ़बे लिखबे, बड़ आदमी बनबे बाबू रे। हाँ। फेर हमर हरियर हरियर छत्तीसगढ़ के संस्कृति ला झन भुलाबे। हाँ भाई। काबर बतावंव? काबर? हमर संस्कृति, पढ़ई लिखई, खेती किसानी के साथे साथ चलबो ना भाई, हाँ। त हमन कभू पीछे नइ रहन गा। हाँ भाई। हमर छत्तीसगढ़ कभू पीछे नइ रहे। हाँ। समझ गे? हाँ भाई। त चल स्कूल जाबो, बड़े आदमी बनबो। चल। चल। संगी ले बड़ संगी होथे सब किताब के वाली। संगी ले बड़ संगी होथे सब किताब के वाली। विपत परे मा दाई ददा कस, विपत परे मा दाई ददा कस, जिए के रस्ता बताथे हो जोड़ीदार, बड़ा मजा आथे पढ़े के बाद। ये स्कूल के बोर्ड में का लिखा हे भाई? सास की माँ की गाड़ा। हाँ। अइसे नहीं लिखा हे कोई। हाँ। शासकीय पूर्व माध्यमिक शाला ग्राम ताड़ा लिखा हे भाई। हाँ, त तो समझना हे ना। अब ते मोला समझाबे। हाँ। चल, चल, गुरुजी करत होही, लेट जाबो, बिक्कट मारथे। मारथे त नहीं जो। त मार के डर से स्कूल जाबे त कइसे बड़ा आदमी बनबे? हाँ। चल, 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 जल्दी। संगवारी मन अगोरत होही ना। हाँ। चल भाई। नमस्कार गुरुजी। नमस्कार, नमस्कार। नमस्ते गुरुजी। नमस्कार, बैठ जाओ। जी गुरुजी। सब झन आ गेव जी? जी गुरुजी। ठीक। अरे गोंडुल, कइसे करथस तें हा रे? हैं? कइसे करथस तें हा? सर, कुत्ता। चुप, नालायक। मैं तोला कुकुर नजर आथंव का? सर, कुत्ता। हैं? का होगे, साफ साफ बता। मैं आत रहेंव ना, हाँ? एला खात रहेंव ना, हाँ? त कुकुर मोला दौड़ात रहिसे। कइसे रे? अरे चुप। छी, अरे गंदा मत कर रे। अरे गोंडुल, ते पिछले जनम में कुकुर रहेस का रे? आपसे बढ़ के नहीं सर। हट, नालायक कहीं के। सर। हाँ। मोला जय हिंद कहना। वाह, मैं गुरुजी होके तोला जय हिंद कहूँ रे? मैं स्कूल के चेपटिन होथों। ओहो, चेपटिन नहीं बेटा, कैप्टन होथे गा। समझदार हे। अरे समझदार हों तभे तो गुरुजी बने हंव। हाँ। नालायक कहीं के। अउ कैप्टन होए के बावजूद गुरुजी के प्रणाम किए जाथे। चल, हाँ? प्रणाम कर। जय हिंद सर। हाँ, जय हिंद बेटा। जय हिंद सर। जय हिंद गा, बैठ जाओ। बैठ जा बेटा। हे! बैठ चुपचाप। नालायक कहीं के। गुरुजी। हाँ। अउ देख ना, मन स्कूल के ड्रेस ला पहिन के आहे कइसे? अरे, स्कूल ड्रेस काबर पहिन के नहीं आए हो जी? वो नानचुन होथे, इतनी जने दी। अरे, तो हाफ पैंट तो नानचुन नहीं होही। हाँ, त मैं गे रहेंव टेलर का। वाह, अउ काबर टेलर करा गे होबे? मास्टर जी, एक बिलान छोटा कर दो केहे हंव। एहे, तो वो तो एकदम छोटकन हो जाही रे। वाह, कॉलेज वाले मन जाथे नहीं नान नान ला पहिर के। अरे, वो कॉलेज वाले मन ला छोड़, नालायक, स्कूल ड्रेस पहिन के आना हे तोला स्कूल में। हाँ। ठीक है? जी। कल से स्कूल ड्रेस पहिन के आना। जी, मैं कल से ना पोलखर पहिर के आहूँ। हैं? अरे, स्कूल में जो वितरण किए गए हैं ना, वो वाले ड्रेस पहिन के आना है। जी। ठीक है? हाँ। चल बैठ। चुड़ैल कहीं के, देख मरिन। भूगाला। अरे बैठ चुपचाप। नालायक कहीं का। हाँ, चलो हाजिरी बताओ जी। जी गुरुजी। चंदा। जी गुरुजी। बैठ जा बेटी। हाँ गुरुजी। ये चंदा उगे रे, लाइट ला बंद कर दे। अरे घोंडुल, हैं? काय बकवास हे तोर रे? अयो चंदा जी। अयो चंदा जी करथे। बैठ चुपचाप। नालायक कहीं के। बसंती। जी गुरुजी। बैठ जा बेटी। जी गुरुजी। बसंती, कुत्तों के सामने मत नाचना। हैं? नाचबो। अउ नाचबोच कथे। ए टुरी, गब्बर तोला पइसा दे हे का रे? हाँ। हैं? टुरी लहुआही, गोड़ में खून, खून। अरे घोंडुल, यहाँ का शोले पिक्चर के शूटिंग चलत हे। तेरा क्या होगा कालिया? आपका नमक खाया हूँ सरदार। अब आयोडीन खा। अरे चुप! नालायक, बैठ चुपचाप। अरे जब तक कोई ना कोई कैरेक्टर में घुसत रही, नालायक कहीं के। फुलवा। जी गुरुजी। ए फुलवा, मोला मोहि डारे फुलवा, पतंग पतंग कन्या हते। मोला मोहि डारे फुलवा, हिली झूले जीना हते। अरे चुप! तुम्हार दिमाग खराब होगे नालायक हो, यहाँ डांस क्लास चलत हे का? बैठ जा टुरी। नालायक कहीं के, बड़ा दिमाग खराब करके रख दिस। शकुन। जी गुरुजी। बैठ जा बेटी। हाँ गुरुजी। हाय। हैं? जब ले टुरी ल देखेंव मोर दिल ले सकून आगे रे। अरे घोंडुल, नालायक, तोर दिमाग खराब होगे। बैठ चुपचाप, एकदम खामोश बैठ, पत्थर की मूरत की तरह। जुबान नहीं खोलना हे तोला। अगर तोर जुबान खुलही तो बहुत मार पड़ही। नालायक कहीं के। छर्रू। दी दुलदी। ए, बैठ बेटा। टेंगनू। लव you sir. हैं? I love you sir. ओहो हो, बैठ जा बेटा, बैठ जा, बैठ जा। पचकाउल। जी गुरुजी। बैठ जा बेटा। घोंडुल, घोंडुल, अरे घोंडुल। अरे हाजिरी काबर नहीं बोलत हस? बोलबे तब मारथे, नहीं बोलबे तब मारथे। अरे त हाजिरी नहीं बोलबे का? बहरा नहीं तो तान के दूँ, कान ती तान। अरे चुप, नालायक, जरा भी अनुशासन नाम की चीज नहीं है का? गुरुजी ला मारे ल धरे हस। सीधा बैठ। वाह, अरे वैसे नहीं, पालथी मुड़ के सीधा बैठ। हाँ, ऐसे। नालायक कहीं के। हाँ, सब झन होमवर्क करके आए हो जी? जी गुरुजी। ठीक, चलो सब झन एक एक ठे सवाल के जवाब देहू। हाँ गुरुजी। चल बेटी चंदा, खड़े हो। जी गुरुजी। चल तैं बता, भारत के भूतपूर्व राष्ट्रपति के नाम का है? प्रणब मुखर्जी। तोर ले छोटे है का? नहीं गुरुजी, महामहिम प्रणब मुखर्जी। हाँ, शाबाश बेटी, बैठ जा। जी गुरुजी। ये बात ला तोला बता रहे हों का? अच्छा, ते मोला का बता रहे? काली। अरे घोंडुल, नालायक, तोला अपन के बाप के नाम याद नहीं रहे, ते कहाँ राष्ट्रपति के नाम याद रखबे रे? हो सकता है। अरे चुप, नालायक, हो सकता है करत हस। बैठ चुपचाप। बसंती। जी गुरुजी। चल तैं बता, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है? भूपेश। यो, तोर लइका है का? नहीं गुरुजी, माननीय भूपेश बघेल जी। हाँ, शाबाश, बैठ जा। जी गुरुजी। ये ह तो हमर घर कका के नाम का जी। अरे घोंडुल, मैं तोर खानदान के नाम पूछत हूँ। मैं कका ल कहत रहूँ गुरुजी। तो कका, बबा, ददा सबके नाम ला बता। जी। जी करत है। बैठ चुपचाप। जी। नालायक कहीं के। Sorry sir. ओहो, बैठ जा बेटा। ये लड़का जितना नालायक है ना, कभू कभू अंग्रेजी बोल के दिल ला खुश कर देथे। ओ काबर अंग्रेजी में महूँ थोड़ा कमजोर हों ना। हाँ, फुलवा। जी गुरुजी। चल तैं बता, मेचका कब नरियाथे? ढोड़िया सांप चाबथे ता। अरे वैसे नहीं, कौन सा मौसम में नरियाथे? चिखला माटी होथे ता। अरे वैसने नहीं रे, कौन सा मौसम में नरियाथे? हैं? नहीं जानस? बैठ चुपचाप। नालायक कहीं के। अब बैठ जा मोर माता, बैठ जा। देखा था स्लो मोशन एकर। फट से नहीं बैठ सकत। वाह। अरे घोंडुल, तैं कैसे करथस रे? बिंदोल में। बिंदोल। चुप है। नालायक कहीं के। अरे दिमाग खराब करत हो। हाँ, शकुन। जी गुरुजी। चल तैं बता, जिला के मुखिया ला का कथे? हाँ? पढ़ के नहीं आय हस का रे? हम तो नहीं जानन। नहीं जानस? जब देख टीवी देखत रही, गोबर बिने ल जा रही तो कहाँ से याद रही? हम जात हन अपन घर से। अरे, अरे, मत जा बेटी, आजा, आजा, नहीं मारँव वो, नहीं मारँव। आजा, आजा, बैठ जा, बैठ जा। आजा, नहीं मारँव वो, बैठ जा, बैठ जा। हम गोबर बिने के छारू टूरा धर के लानिस हे। अरे, छारू टूरा धर के लानिस हे, बने तो करिस हे। पढ़ लिख के कुछ बन जाबे, गोबर बिनबे त काय करबे? छेना थोपबे ऐसे। बड़ा छारू टूरा धर के लानिस हे करा। हैं? अरे, अरे घोंडुल, अरे घोंडुल, तैं काबर रोथस रे? तैं शकुन ल मारथस न गुरुजी। हाँ? त मोर दिल ल ठेस पहुँचथे। अरे मैं एला मारथँव त तोला का तकलीफ होथे? ये दिल का मामला है। अरे चुप! बड़ा दिल का मामला है वाले। नालायक, तुम्हर मन के दिमाग खराब हो गे का? छर्रू बेटा। दे दुलू दे। चल तैं बता, तोर स्कूल के प्रधान पाठक के नाम का है? तिलीमार दोतुल चौहान। हैं? चिड़ीमार बोलथस का रे? तिलीमार दोतुल चौहान। वैसे नहीं बेटा, श्रीमान गोकुल चौहान। तिलीमार दोतुल चौहान। हे भगवान, बैठ जा बेटा, अतका बेइज्जती काफी है रे। टेंगनू, चल तैं सुना, का याद करके आए हस? A I O U। हैं? A I O U। ओहो हो, बहुत सुंदर, बैठ जा, बैठ जा। ये लड़का अंग्रेजी में थोड़ा स्ट्रांग है ना, अंग्रेजी के पांचों स्वर ला याद करके आए है बेटा, बहुत सुंदर। पचकौल। जी गुरुजी। चल तैं बता, महात्मा गांधी जी के जन्म कब और कहाँ होय रहिस? महात्मा गांधी जी के जन्म गुरुजी? हाँ। महात्मा गांधी जी के जन्म 2 अक्टूबर 1869 में गुजरात के पोरबंदर गांव में होय रहिस गुरुजी। शाबाश बेटा, बहुत सुंदर, बैठ जा। हमर स्कूल में दू झन लइका तो बने होशियार हे, एक तो चंदा, दूसरा पचकौल। दुलू दी। हाँ। ए दोंदू ला, ओ ततुल ला फूल देथे। का देथे? फूल। फूल? हाँ। अरे घोंडुल, तैं काबर एती ओती फूल फेंकत हस रे? अबे टुरी, तैं बतात काबर नहीं हस रे? ए ताला बता, इते मन ते तलत हे। हैं? इते मन ते तलत हे। अरे चुप, नालायक, तोला ज्यादा समझ में आथे का? तोतला कहीं के। बैठ चुपचाप। तला थे करत हे नालायक। अरे घोंडुल, ते काबर एती ओती फूल फेंकथस रे? ये फूल नहीं, मेरा दिल है सर। बेटा, एक दिन तोर दिल में बिल बनाहूं, नालायक कहीं के। सीधा खड़ा हो, कहाँ जाबे हो? हाँ, चल तैं बता, छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम का हे? वाह, छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? हाँ। हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? अरे हाँ रे, हमर छत्तीसगढ़ के नाम, छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम बता। हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? ओहो, 36 बार बोलबे का? तोला मालूम हे नहीं? मोला मालूम हे गा, तैं बता। त तोला मालूम हे त मोला काबर पूछथस? अरे तैं जानथस कि नहीं जानस? मैं जानतेंव, बता नहीं डरतेंव का? त वही ले साफ साफ नहीं बोलते, नहीं जानंव करके। नहीं जानंव त काबर पूछथस? चुप! नालायक कहीं के, नहीं जानंव त काबर पूछथस करत हे। चल कविता सुना। कविता नहीं आए। अरे ये पुस्तक में रथे ते वाले कविता। जी। गाय हमारी गरवा है। हैं? गाय दूध देती है, गाय मूत देती है, गाय गोबर देती है। गाय के गोबर से छेना कंडे आदि बनाए जाते हैं। गाय के दूध से दही मक्खन आदि बनाए जाते हैं। गाय को गौ माता समझ के एक दिन पूजा करते हैं, बिहान दिन लौठी में भदाभद ठोंकते रहते हैं। अरे गांडू! हैं? नालायक, मैं तोला कविता सुना ल कहत हंव, त तैं गाय के निबंध सुनात हस, वो भी अनाप शनाप। गाय हमारी माता है सर। गाय तोर माता हे? जी। त गोल्लर का तोर बाप हे? हो सकता है। चुप! हो सकता है वाले। कविता सुना चल। जी। तितली रानी, हाँ। तितली रानी, बागों में तुम जाती हो, फूल पौधे के रस को चूचारा चूचारा कर। ए? चुचर चुचर के नहीं बेटा, चूस चूस कर। तितली प्यासी है सर। अरे तितली प्यासी हे त का चुचर दिही? जी। चुप, बैठ चुपचाप। नालायक कहीं के। अरे एक से एक नमूना परे भरे परे यहाँ, दिमाग खराब करत हे। हाँ, सब झन ला देशभक्ति गीत सिखा रहे हो ना? जी गुरुजी। चलो सब झन एक एक ठो देशभक्ति गीत सुनाओ। जी गुरुजी। चल बेटी चंदा, पहली तैं सुना। हाँ गुरुजी। बोलो भारत माता की जय। मेरा करमा तू, मेरा धरमा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू। आ, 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 आ। हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान देंगे, ऐ वतन तेरे लिए। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बहुत सुंदर बेटी चंदा, बैठ जा। जी गुरुजी। बसंती। जी गुरुजी। चल बेटी, अब तैं सुना। हाँ गुरुजी, एकदम अच्छा वाला। अच्छा वाला नहीं तो का, केचकेचा वाला? याद हे तेला सुनाहूँ का गुरुजी? हाँ, चल सुना। हाँ। शायद मेरे साथ का ख्याल, शायद मेरे साथ का ख्याल दिल में आया है, इसलिए मम्मी ने मेरी तुझे चाय पे बुलाया है। पंछी अकेला देख मुझे, पंछी अकेला देख मुझे, जाल बिछाया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी तुझे चाय पे बुलाया है। कैसे करते हो रे? हैं? काकरोच आकरोच घुस गे रिहिस का? अबे टूरी, देखत हस? एकर उमर 12 साल नहीं होय हे अउ शादी के ख्याल आत हे। दिमाग खराब हो गे टूरी तोर। सर। हाँ? लड़कियां इस उम्र में ऐसी ही बातें किया करती हैं सर। अरे चुप नालायक, बड़ा उमर के अंदाजा लगाने वाला हो। दिमाग खराब हो गे तुंहर मन के। अइसे स्कूल से ना तुरंत इस्तीफा दे के मन लाग जाथे, लेकिन का करबे, वो मध्यान्ह भोजन के लालच। फुलवा। जी गुरुजी। चल अब तैं सुना। हाँ। तोरे बर ये घोंडू। हैं? मया लागे ना। तोरे बर ये घोंडू मया लागे ना। ये फुलवा। तोरे बर ये घोंडू मया लागे ना। तोरे बर ये घोंडू मया लागे ना। मैं तो दिल तोला दे देथों, मैं तो दिल तोला दे देथों, तहूँ दिल मोला दे दे ना। फुलवा मया लागे ना, तोरे बर ये फुलवा मया लागे ना, तोरे बर ये फुलवा मया लागे ना, तोरे बर ये फुलवा मया लागे ना। अरे, यहाँ देशभक्ति गीत गाय ल कहाथों त मया पीरा के गीत गात हे। अउ तुंहर मन के का देशभक्ति गीत हे रे? सब गाना तुंहर मन के घोंडुल से शुरू होथे। दिमाग खराब हो गे टूरी टूरा हो तुंहर मन के। नालायक हो। शकुन। जी गुरुजी। चल बेटी, अब तैं सुना। हाँ गुरुजी। ए घोंडू। काय? लाली बंगला गा, मोर जोड़ीदार, चले करार बंगला, लाली बंगला गा, मोर जोड़ीदार, चले करार बंगला। तोर बाप दिन में सुना टूरी, अइसने होथे देशभक्ति गीत। दोबारा अइसने गाना गाबे ना, तोर नाम स्कूल ले काट दूँ, तोर बाप के नाम तको काट दूँ साले ला। गुरुजी, हमन ना गोबर बिने गे रहेन त ई गाना गाए ना, घोंडू। हाँ, बिल्कुल सही पकड़े हैं। अरे, तुमन कहाँ कहाँ कौन कौन सा गाना गाथो? स्कूल में काबर रंग जमाथो रे? दिमाग खराब हो गे तुंहर मन के, नालायक हो। छर्रू बेटा। जी गुरुजी। चल अब तैं सुना। आओ। नन्ना मुन्ना लाई हूँ, नेता की बाई हूँ, बोलो मेरे मन, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। आई, कैसे अटक गे रे? जय हिंद, जय हिंद, जय हिंद। बेटा छर्रू, ते जय हिंद कथस कि गय हिंद कथस रे? जय हिंद। जय हिंद गा, जय हिंद। जय हिंद। अरे जय हिंद। वो ताय न थर। हाँ? जीभ ऊपर में जात ततथे। ओहो, बेटा गरम पानी में कुल्ला करबे रे, सुधर जाही। बैठ जा, बैठ जा। आओ। टेंगनो, चल बेटा, तैं सुना। ए आई ओ ए ओ ए ओ, ए आई ओ ए ओ ए ओ, ए आई ओ ए ओ। हाँ? अरे, ये कैसे करता रे? अरे, छर्रू। डाल दे, डाल दे। हाँ? डाल दे, डाल दे। नहीं चढ़े, एक झापड़ लगा, नाटक कर दो। हाँ, देखे? हाँ, देखे? अरे, घोंडुल, कैसे कर देते हैं रे? नालायक कहीं के। मैं अइसन गाना सुनथों, तहाँ देवता चढ़ जाथे। चुप! बड़ा देवता चढ़ जाथे, नाटक करत हस नालायक। नहीं, हूम दे डरे हूँ। हूम दे डरे, बैठ चुपचाप। दिमाग खराब करत हे। पचकौल। जी गुरुजी। चल बेटा, अब तैं सुना। हाँ। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया। बेटा बढ़िया आवे, छत्तीसगढ़िया आवे, छत्तीसगढ़िया आवे। बहुत सुंदर बेटा पचकौल, बैठ जा। वाकई तोर दिल का होगे रे? का होगे रे टेंगनो? ए, आयु, आयु। हैं? ए, आयु, आयु। का बोलथे रे छर्रो हा? दोंदुल ताप दिस। चाट दिस? ताप दिस तर। अरे घोंडुल, काबर चाप देस ओला तें रे? हमर कुर्ता चीर दिस। वाह, तोर कुर्ता ल चीरही त तें ओला चीर फाड़ डालबे का? हाँ। हाँ, करत हे नालायक। चल कान पकड़। वाह, अरे अपन कान ल पकड़। चल उठक बैठक कर। हाँ, सीधा खड़ा हो। हाँ, चल तें देशभक्ति गीत सुना। कदे वाला? वाह, मैं तोला सिखा रहेंव ना। हाँ। मेरे देश की धरती वाले। हाँ। हाँ, चल सुना। जी। अले सुना ना। मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरी देश की धरती, मेरी देश की धरती। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी। चटनी गजब मिठाथे जी। एला जम्मो छत्तीसगढ़िया भैया बासी संग मा खाथे जी। बासी संग मा खाथे जी। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी। चटनी गजब मिठाथे जी। एला जम्मो छत्तीसगढ़िया भैया बासी संग मा खाथे जी। बासी संग मा खाथे जी। धनिया पत्ती, धनिया पत्ती जे में डाले, धनिया पत्ती जे में डाले, वो चटनी गजब मिठाथे जी। वो चटनी गजब मिठाथे जी। मेरी देश की धरती, ओ मेरी देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, मेरी देश की धरती। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। यो यो हनी सिंह। बड़ा हनी सिंह के औलाद बनत हे। ए, का का गाना गाथस रे, कुछ समझ नहीं आत हे। गुरुजी। हाँ? ये गाना नहीं जाने? हाँ, हाँ। हमर छत्तीसगढ़ में ना, हाँ। मिर्चा, धनिया, टमाटर के चटनी बनाथे। हाँ। जेकर साथ भात बासी खा के, अच्छा। हमर जम्मो छत्तीसगढ़िया भाई मन ह, हाँ। अपन अपन काम बुता म जाथे गुरुजी। वाह। ये ओकरे गीत हे। अरे वाह बेटा घोंडुल, मतलब ते छत्तीसगढ़ के धरती के बखान करत रहे बेटा। जी। मोला तोर भविष्य उज्जवल नजर आत हे जी। आज पता चलिस तोला? वाह, आज तो पता चलिस रे। हाँ। लेकिन इस बार कोई ऐसे देशभक्ति गीत सुना, हाँ। जेमे सुर और शब्द बराबर रहे। जी। देशभक्ति गीत के साथ कोई मजाक नहीं। जी, जी। ठीक है? जी। चल सुना। हिंदी में के उर्दू में के अंग्रेजी में? है? मातृभाषा का? हिंदी है। हाँ, चल हिंदी में सुना। जी, तो सावधान के हालत में खड़े हो जाओ। ओके बेटा। बिल्कुल हिलना डुलना नहीं। नहीं हिलाऊंगा। जी। अरे ले सुना ना, कब तक खड़े रहबे? सुर पकड़त हूँ सर, सुर। हाँ, जेला पकड़ना है तेला पकड़। जी, जी, जी। हे, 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 हे। अरे वाह। हे, हे। बहुत सुंदर बेटा घोंडुल, शाबाश। ये गोरी के जादा म बवाल, ये जादा म बवाल होगे रे, गोरी के गोरे गोरे गाल, गोरी के गोरे गोरे गाल, ये जादा म बवाल होगे रे, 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 ये जादा म बवाल होगे रे। हाय, हाय, हाय। का चाल हे, का ताल हे, का रेंगना हे, का मस्तानी अदा हे। अउ देख के एकर नखराली चाल, अउ देख के एकर मस्तानी चाल। हाय हाय, ये डोकरा ह जवान होगे रे, ये डोकरा ह जवान होगे रे, गोरी के गोरे गोरे गाल, गोरी के गोरे गोरे गाल, ये जादा म बवाल होगे रे, ये जादा म बवाल होगे रे, ये जादा म बवाल होगे रे, ये जादा म बवाल होगे रे। I like it. अउ मार सार, मार सार, अउ मार, मार सार, अउ मार। चुप, नालायक, मार कथस कि माल कथस समझ नहीं आय। नालायक, तोर बाप दिन में सुने अइसने तो देशभक्ति गीत, भग जा यहाँ ले। चले जा चुपचाप। तोर नाम अभी के अभी स्कूल से काट दूँ। भग जा यहाँ ले नालायक। देख गुरुजी, तो देखत वाला देखत मैं। नहीं तो का करबे रे? दारू मुरई का तो मुरके दूँ। नालायक, मोला गाजर मूली समझेस? हाँ। एक झापड़ लगाहूँ तोर हालत खराब हो जाही। आ जा। आ तो रुक। छोड़ ना गुरुजी ला। छोड़, छोड़। ड्रेस कैसे लगा? उठ ना गुरुजी। उठ ना गुरुजी। उठ, उठ। उठ ना गुरुजी। बाम लानो का गुरुजी? रहन दे बेटी, फास्ट रिलीफ में भी नहीं छोड़ा रे। ए दाई, मैं कोन हूँ? ते मत तलत। मोर हाथ कहाँ हे बेटा? ए तोला हाथ ते तोलवा दे। ए दाई, जेकरा ला पाहे तेकरा ला मारे हे। जेकरा ला नहीं मारना चाहिए, तहू करा ला मारे हे। नालायक, गुरुजी ला कोनो अइसने मारथे? भाग जा यहाँ ले। चले जा चुपचाप। भाग जा यहाँ ले। पचकाउल, तोर भाई ल समझा के लेके जा रहे, मोला डर लागत हे। ए! अरे जा चुपचाप। ते चले जा चुपचाप। चले जा, भाग जा यहाँ ले। भाग जा यहाँ ले। अरे शकल मत दिखा। शकल ते मत दिखा। अरे चले जा चुपचाप। ते चुपचाप चले जा। अब अगली बार आबे तोर बाप ला साथ में लेके आबे। अगले बार से आबे तोर बाप ला साथ में लेके आबे। अरे नालायक, ओला कैसे लेके आहूँ रे, उतना ही है दुनिया में। वहाँ से उठा के लाबे। चल भाग यहाँ ले। ते भाग जा। चले जा चुपचाप, तोर बाप के स्कूल ना है। ये मोर बाप के स्कूल है। कैसे तोर बाप के स्कूल है रे? मोर बाप यहाँ काम करे है। नालायक, एक दिन तोर बाप यहाँ कमाही, तोर बाप के स्कूल ले जाही। आओ। चले जा चुपचाप। ते चले जा। अरे चले जा, तोर जैसे स्टूडेंट के कोई जरूरत नहीं है। तोर असन मास्टर के कोई जरूरत नहीं है। अरे नालायक, स्कूल में मास्टर नहीं रही तो स्कूल के का गति होही रे? स्कूल में स्टूडेंट नहीं रही तो कदे मास्टर पढ़ाए लही? अरे एक झन स्टूडेंट नहीं रही तो कोई फर्क नहीं पड़े। भाग जा यहाँ ले। एक झन मास्टर नहीं रही कोई फर्क नहीं पड़े स्कूल में। चले जा यहाँ से। अरे चले जा चुपचाप। भाग जा। अरे भाग यहाँ ले। हर शकल मत दिखा। अरे चले जा चुपचाप। मोला भगा दे, मोला। हाँ, चलो भगा। मोला। हाँ, भाग जा। गुरुजी, आज तो पूरा पोलपट्टी बता के रखो ये गाँव वाले मन ला। काय पोलपट्टी बताबे रे? का पोलपट्टी बोलत हे? हैं? हैं? सुनो, ये गाँव के दाई दीदी भाई बहनी हो, हमर भारत सरकार मध्याह्न भोजन देथे कि नहीं दे? जोर से बोलो, जोर से बोलो। हमर भारत सरकार कुपोषित बचाओ कहाथे कि नहीं कहा? जोर से बोलो। कहाथे कि नहीं कहा भाई? देख कितना सारा गवाही मोर। हाँ, त का होगे ता? का होगे कथस? हैं? जहाँ स्कूल के रसोई घर में दार भात साग ह चुरथे, चुरथे ना बेटा? हाँ, अउ धरथे थारी ला भिखारी कस आगू में टेक देथे। अरे नालायक, ये मध्यान्ह भोजन के तहत निर्धारित हे। खाना बने के बाद गुरुजी ला चखे के नियम हे रे। हाँ, त चखत चखत सबो चख देबे। अरे चुप, चले जा चुपचाप, बकवास मत कर। भाग जा। ओए! जा चुपचाप। ओ मास्टर! भाग जा ले। हत्ता माजा सटकली। चल भाग रे, कवर घटा, सावन की घटा। चल, चले जा चुपचाप। ए मास्टर! अरे भाग जा ले। नालायक। ए पचको, ले जा। खानदान में साले कोई साक्षर नहीं झगड़ा करत हे। दैते दुलती। हाँ? थतात दे। काय बोलत हे रे? रात दिन मध्यान्ह भोजन, मध्यान्ह भोजन तलत ले। हाँ, त तोहरे मन बर त करत रहे। ताला हमले मत तलत रे। बलिया तले दोन दुल थप त्या दुन तोल पोल पत्तेल तोल दी। चुप, नालायक। देखत हस, एकर जुबान के ठिकाना नहीं हे, बड़े बड़े बात करथे। चल भागो यहाँ ले, जा, तोहरन के छुट्टी हे, जाओ। चलो। जी गुरुजी। आय। बाय गुरुजी। साले हाय हाय करत हे त बाय बाय करत हे। बाबू, बाबू, बाबू। अरे पचकौड़, का होगे? बहुत जरूरी बात बताना रहिस बाबू। का जरूरी बात? ये घोंडुल के मन ह पढ़ाई लिखाई में नहीं लागत गा। अरे ऐसे का होगे? आज तो हद होगे। का होगे? आज घोंडुल हमरे गुरुजी ला बिक्कट मारे हे बाबू। घोंडुल ह गुरुजी ल मारे हे? हाँ। कहाँ घोंडुल? बुला के ला। हाँ। ए घोंडुल, घोंडुल। का होगे रे? कैसे मुंह ला ओथराए आवत हस? हमला मारिस गुरुजी ह। गुरुजी तोला मारिस हे? हाँ। त ते का करे? हमू मारेन गुरुजी ला। गुरुजी ल तहूँ मार देस? हाँ। काबर? हमला किहिस हे। का किहिस? ये तोर बाप के स्कूल हे का कहिके। त ते का कहे? हाँ, मोर बाप के स्कूल हे केहेंव। त वो मोर स्कूल कैसे हो जाही? वाह, ते उहाँ कमाय ल गे रहे नहीं। या। अरे भाई, अकाल दुकाल में दुनिया निकल जाथे आदमी कमाय खाय बर। दू चार दिन जाके उहाँ काम करते हूँ, ओतके मोर स्कूल हो जाही। देख बेटा, जौन होगे तौन होगे। गुरुजी के मारपीट अउ माता पिता के डांट फटकार से शिक्षा मिलथे, ज्ञान मिलथे, संस्कार मिलथे। जौन होगे तौन होगे, काली चल देबे स्कूल। मैं नहीं जाऊँ मैं। नहीं जास स्कूल? नहीं जाऊँ मैं। मैं तोर बाप ह कहत हूँ, चल देबे काली स्कूल। मैं नहीं जाऊँ मैं, नहीं पढ़ना हे मोला। अरे, पढ़ाई लिखाई नहीं करबे त का करबे? नहीं जाऊँ कहत हस। एक तो हमर जमाना में जगह जगह स्कूल नहीं रहिस, हमर माँ बाप हमला पढ़ाइस लिखाइस नहीं, ते पाय के हम रहि गेन भोकवा के भोकवा। अब तो जगह जगह स्कूल, गांव गांव में स्कूल खुल गे। सरकार ह योजना परियोजना निकालत हे, स्कॉलरशिप देवत हे। अब मैं समझेंव मोर लइका अपन पाँव खड़ा हो जाही कहिके, त ते स्कूल नहीं जाव कहत हस। चल देबे काली स्कूल। मैं नहीं जाऊँ मैं, वो स्कूल में थुक्के नहीं जाऊँ मैं। हाँ। देखे, ये देख समझाय के बाद नहीं जाव कहत हस स्कूल। अरे स्कूल नहीं जाबे त काय करबे? काय करहू? पढ़ाई लिखाई नहीं करहू त अपन जमीन जायदाद ला बेच बेच के खाहू। बेचहू जमीन जायदाद ला, अउ बसाहू परदेसिया मन ला। एतेक समझाय के बाद में नहीं जाऊँ कहत हस स्कूल। नहीं जाहू त काय करहू? जाहू ओ सेठ मारवाड़ी के घर में हेमाली करे बर। जेन दिन खान में कौद पर जाही ना, उही दिन रहू। एतेक समझाय के बाद में नहीं मानत हस ते। चल देबे काली स्कूल। चल देबे काली स्कूल। मैं नहीं जाऊँ मैं। अरे, नहीं जाव कहत हस स्कूल? नहीं जाऊँ। तोर हाथ गोड़ ला बांध के लेगहूँ साले स्कूल। कैसे नहीं जाबे स्कूल? नहीं जाऊँ। एतेक समझाय के बाद नहीं जाव कहत हस साले स्कूल। अरे स्कूल नहीं जाबे त का करबे? तोर बर छेरी भेड़ी लेहूँ रे साले, उही ल दिन भर चरावत रबे। परमिला, ए परमिला, 10 बज गे, गरू गाय उसर गे। वो टूरा घोंडू ल भेज, छेरी भेड़ी चराय बर जाही साले हा, जल्दी भेज। मोरे जीजा मछरिया वो बाग नदिया, बाग नदिया वो मोरे जीजा मछरिया वो बाग नदिया। लेगे अचानकपुर, लेगे पातालपुर, धंधा के मोरे मोर रईपुर के मोरे मोर बाग नदिया। बाग नदिया रे टूरा झन जा मझनिया रे बाग नदिया, बाग नदिया रे टूरा झन जा मझनिया रे बाग नदिया। लेगे रे अताल खोर, लेगे पताल खोर, धंधा के ओरे ओर, रईपुर के कोरे कोर बाग नदिया। बाग नदिया वो टूरी झन जा मझनिया वो बाग नदिया। बाग नदिया रे टूरा झन जा मझनिया रे बाग नदिया। ढेला ते ढेला चना खेत के ढेला, ढेला ते ढेला चना खेत के ढेला। एक ढेला मार पर टूरा अलबेला रे ताल गुली गुल, ताल गुली गुल टूरा खा लेबे केरा साग, ताल गुली गुल, ताल गुली गुल टूरा खा लेबे केरा साग, ताल गुली गुल। एक बोझा रहर काड़ी, एक बोझा कांसी, एक बोझा रहर काड़ी, एक बोझा कांसी। हीरा रे मैना बोले मन के उदासी, वो ताल गुली गुल, ताल गुली गुल, टूरी रंग दे केरा साग, ताल गुली गुल, ताल गुली गुल, टूरी रंग दे केरा साग, ताल गुली गुल। दार रांधेंव भात रांधेंव रांधेंव भाटा, दार रांधेंव भात रांधेंव रांधेंव भाटा। हबर हबर झन खाबे गड़ जाही कांटा रे ताल गुली गुल, ताल गुली गुल टूरा खा लेबे केरा साग, ताल गुली गुल, ताल गुली गुल टूरा खा लेबे भाटा साग, ताल गुली गुल। अरे भाई, मोए मंदरा मोए दैरा कल जा, भाई, मोए मंदरा मोए दैरा कल जा। बस्तर के हंसुआ बोली बोली खाए, ताल गुली गुल, ताल गुली गुल, टूरी रंग दे भाटा साग, ताल गुली गुल, ताल गुली गुल, टूरी रंग दे भाटा साग, ताल गुली गुल। लेगे अतालपुर, लेगे पतालपुर, धंधा के मोरे मोर रईपुर के कोरे कोर बाग नदिया। बाग नदिया रे टूरा झन जा मझनिया रे बाग नदिया। बाग नदिया वो टूरी झन जा मझनिया वो बाग नदिया। बाग नदिया रे टूरा झन जा मझनिया रे बाग नदिया। जय हो। अरे छर्रू, तैं कब ले पोस्टमैन बन गेस रे? ये 2 महीना होय लगे। आय? 2 महीना होय लगे। 2 महीना होगे लगे? हाँ। सरकारी नौकरी हे? हव। वाह, वाह, बहुत बढ़िया। अब बिहाव घलो कर दे जल्दी। वाह, बिहाव तो होगे। अरे, कतेक जल्दी होगे? नौकरी लगिसे। हाँ। वो तो एक हफ्ता बाद धर ले अपन पद ले अपन शादी। वाह, वाह, वाह। सरकारी नौकरी वाले ला जल्दी लड़की मिल जाथे। हाँ। ससुरार कहाँ बनाएस? राजिम। राजिम? हाँ। नाम का हे बहू के? पुष्पा। वाह, वाह, बहुत बढ़िया। कइसने शादी करे रे? लव मैरिज तल हुई तला तात तल। वाह, पढ़े लिखे के जमाना में सही बात हे। हाँ। तोर जबान संभल गे, बहुत बढ़िया। हाँ। आगू बहुत तोतरावत रहेस, अब बने साफ होवत तोर जबान हा। रोज दिन तो पाली तवात हे। कोन हा? बाई हा। वाह, वाह, तेकरे पाय के साफ होवत हे। हाँ। का लाए हस देखाव? ए चिट्ठी आय घोंडुल के नाम से। घोंडुल के नाम से? हाँ। कहाँ से आय? रायपुर माध्यमिक शिक्षा मंडल ले आय। माध्यमिक शिक्षा मंडल ले आय? हाँ। नहीं, पचकौड़ लिखाय होही, बने देख। नहीं, एमे घोंडुल के नाम लिखाय हे। त घोंडुल तो स्कूल नहीं गे हे, पचकौड़ लिखाय होही ना भाई। बोलत मुँह दाना घोंडुल उतने देते ला। हाँ। नहीं, फेर काम करबे, तोर बड़े ले तो दिखाबे, पलटे तोला बता दिही। ला देखाव। पचकौड़, ए पचकौड़, देख तो का लिखाय हे। बाबू। हाँ। घोंडुल के सर्टिफिकेट हे गा। घोंडुल के सर्टिफिकेट? हाँ। हाँ। हमर भाई हा 10वीं में अच्छा अच्छा पास हो गे हे बाबू। कइसे बात कर सकते हैं? सही बोला। स्कूल नहीं जांव कहिके मुड़ी पटक दिस, उही पाय के ओकर बर छेरी भेड़ी ले हंव। रात दिन छेरी भेड़ी चरावत हे, स्कूल के मुंह ले नहीं देखे, कहाँ 10वीं पास हो जाही? त तैं एक बात ला नहीं जानस बाबू। का बात? मैं स्कूल ले आवंव ना, हाँ। त घर में घोंडू ला पढ़ावंव। अउ रायपुर शिक्षा मंडल ले ओला 10वीं के प्राइवेट परीक्षा दिलवाय रहे हंव बाबू। उही परीक्षा में हमर भाई हा अच्छा अच्छा पास हो गे हे बाबू। अउ ये बात ला तुमन आज तक मोर से छुपावत रहे हो? तोला खुशी देना रहिस ना। बेटा, मैं ह नालायक हे कहिके बहुत ओला डांट फटकार लगावत रहे हंव रे। कहाँ हे घोंडुल ह? बुला के ला। हाँ बाबू। घोंडुल, ए भाई। हाँ बाबू। बेटा, मैं तोला नालायक हे कहिके बहुत डांट फटकार लगावत रहे हंव, मारत पीटत रहे हंव रे। आज तुमन मोर इज्जत ला रख लियो। अब मोर समझ में आ गे, हमर छत्तीसगढ़िया बेटा कोनो नालायक नहीं हो सके। बस ये मन ला एक बार मौका मिलना चाही, फिर अपन होशियारी दिखा सकथे। आज मोर समझ में आ गे। बेटा, मैं तोला नालायक हे कहिके बहुत डांट फटकार लगावत रहे हंव, तेकर सेती मोला माफी कर दे। बाबू। हाँ। अइसे कहिके मोला शर्मिंदगी मत कर गा। आज मोला एक चटकन नहीं मारते, एक ठो डांट फटकार नहीं लगाते, ते मैं गधा के गधा रहतेंव बाबू। न जाने दुनिया वाले मोला का का नाम से बुलातिस बाबू। आज मोर भाई जे अपन कीमती समय ल बचा के आज मोला पढ़ाइस लिखाइस, साक्षर बनाइस, अउ मास्टर जे मोला सच्चा राह देखाइस, ज्ञान के अंजोर का होथे तेकर बारे में बताइस। बाबू, मैं तो गधा रहे हूँ, अनपढ़ रहे हूँ। ये जो पास होय ना बाबू, ये सब आपके ही आशीर्वाद हे बाबू, आपके आशीर्वाद। अउ जाने अनजाने में अगर मोर से कोनो भूल हो गिस होही, ते मोला माफ कर दे बाबू, मोला माफ कर दे। आशीर्वाद। जय हो बेटा। मोर एक बेटा शिक्षाकर्मी अउ दूसरा हो गे साक्षर अउ मैं हो गे हूँ सियान। बेटा, मैं चाहत हंव तुंहर मन के शादी बर बिहाव कर देंव कहिके, त मोला कोनो मेर लड़की देखे बर जाय ल लगही कि तुमन लड़की देख डरे हो जी? नहीं लगे बाबू। काबर? मोरे साथ शिक्षाकर्मी में सेवा देथे। हाँ, शिक्षाकर्मी ला शिक्षाकर्मी मिलही। बहुत बढ़िया। का नाम हे बेटा? ओकर नाम चंदा हे बाबू। आहा हा, बहुत बढ़िया नाम हे बेटा। अउ घोंडुल? आय? तहूँ कोनो मेर जुगाड़ पानी करेस बेटा? बाबू। हाँ। मैं छेरी चराय ल जांव ना। ते छेरी चराय ल जास। त ओ गोबर बिने जाय। वो गोबर बिने बर जाय। मैं छेरी चराय ल जांव ना। ते छेरी चराय ल जास। त ओ गोबर बिने जाय। वो गोबर बिने बर जाय। मैं छेरी चराय ल जांव ना। ते छेरी चराय ल जास। त ओ गोबर बिने जाय। वो गोबर बिने बर जाय। मैं छेरी चराय ल जांव ना। अरे उहिल उहिल काबर घोरथस? आगे बोल ना। तहान नी बाबू। हाँ। हमर दोनों झन के। हाँ। सा रे गा मा पा होगे गा। सा रे गा मा पा? हाँ। ये तोर सरगम समझ में नहीं आइस। नहीं जाने। हाँ, हाँ। आजकल टीवी में कथे। का कथे? आई। आई। लड़का ला। आई ला। कृपया खाली स्थान भरो। आई। हाँ, you, I love you। हाँ। हाँ। उसने किहिस मोला। हाँ। अब महूँ केहेंव ओला। हाँ। फेर कथे घोंडुल। हाँ। मैं ओला केहेंव, ए आ। हाँ। हमर घर जाबे नहीं कहिके। हाँ, हाँ। वो कथे घोंडुल, स्वच्छता अभियान के तहत हमर भारत सरकार घर घर शौचालय बनाए हे। हाँ। तो आपके यहाँ पिताजी ह शौचालय बनवाए कि नहीं बनवाए? हाँ। मैं केहेंव हमर यहाँ पिताजी तो अभी शौचालय नहीं बनवाए घर में। हाँ। वाह, तुँहर घर तोर बाबू शौचालय नहीं बनवाए हे अउ मोर बिहाव करके लेगहूँ कथस? हाँ। मैं नहीं जाँव तुँहर घर, अइसे कहिस बाबू। वाह, वाह, वाह। बेटा, मैं तो समझत रहेंव, छेरी भेड़ी चराने वाले ला गोबरहिन मिलही कहिके। कुछ पढ़े लिखे हे गा? हव गा। कहाँ तक पढ़े हे? 10वीं पास हे बाबू। वाह, वाह, बहुत बढ़िया बेटा। चंदा, अउ बहू का नाम हे? ओकर? हाँ? शकुन। आहा, मोर आत्मा सुकून मिल गे बेटा। एक बहू चंदा, दूसरा बहू शकुन। बेटा, अब हमर घर में दूनों झन जब हे बहू बन के आही, जब हमर घर में शौचालय बनही। अउ दाई ददा, भाई बहिनी हो, तहू मन कान खोल के सुन लो, अगर शिक्षित बहू चाही तो अपन अपन घर में शौचालय बनवाओ अउ साक्षर बहू पाओ। अउ हाँ, पढ़ाई लिखाई से जी झन चुराहू। आजकल शिक्षा बहुत आसान हे, घर बैठे शिक्षा प्राप्त किया जा सकथे। ये सब पत्राचार के माध्यम से ओपन परीक्षा के द्वारा संभव हे। बढ़ेगा इंडिया, बढ़ेगा इंडिया। जय हिंद, जय छत्तीसगढ़। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी। ये रहिस हमर साक्षरता।